चली जाओ तुम्हें धारी पदावेनी करुची दायिनी घेना कर दासी मिनती धारी पदावेनी करुची दायिनी घेना कर दासी मिनती लाभ मिलिबा कि न बुद्धि कले कि होइब जसा की राती तुम्हें मोरा सांझा तुम्हें मोसा प्यारा तुम्हें मसी माता सिंदूरा ना स्वामी मो कथा मानी तुम्हें सारे राज्य कृष्ण पूजा बंद कराओ आउ जदि तुम्हें कृष्ण पूजा बंद कराओ ताहले तुमर अमंगल हेबे स्वामी अमंगल अर्चना मैं तो भगवान भगवान कहूची मोर तो छुआ घर बाहर जाओ नचे तबे में भजिबो नरक यंत्रणा भाई मु तुम पाद धरुछि भाई तुम्हें से परि भूल करे ना आउ मो कुमारी भाउजा को एपरि यंत्रणा दिया ना भाई रोपिणी यंत्रणा दिया आउ जाओ दूर हो ओ कथा नहीं थिबे जदि मोर बाल्यबंधु शिशु बालक तू तार चित्र भट रखी पूजा अर्चना कर आगता भविष्य शिशु बाल हेबे तोर आराध्य देवता ठाउ ठाउ कि एपरि गोटे मଣିଷ को बुझाई बेड़ा जा गोटे कुकुर को बुझाई बेड़ा ताहा अर्चना रख स्वामी ए सारा विश्व यदि कृष्ण पूजा बंद कराई देबो तुम्हें मध्य मन रख ए सारा विश्व तुम्हारा अमंगल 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 अर्चना मुझे इद्वारी के पति श्री कृष्ण बिना मु अन्य कहानी को विवाह करी ना मु अन्य कहानी को विवाह करी ना मोर कथा यदि राजी न हो ताले तोर पिठिर प्रश्न प्रश्न करी चमाड़े उतारे आनी मो कथा राजी हबो कि नहीं ताहले बोलो बोलो आई औरत का कोला पर कृष्ण बुझिबा को तुम बेअताई आनंदरे अथा से पूजा पाई से पूजा पाई ये बड़ा गला कमर की जाए कमर रे कमर जटी हाथ में जटी रोज पाई सीना हाथ हुए ऐसी रोज पाई सीना हाथ हुए ऐसी दीदी सके चाहूं तुम्हें नहीं बुझिबा तुम्हें नहीं बुझिबा
ତୁ ମୋର ବାଲ୍ୟ ବନ୍ଧୁ ଶିଶୁ ବାଳକୁ ବିବାହ କରିବୁ ନା ନାହିଁ? ଜୀବନ ହାରିବି ମୋର ସେଇ ନିର୍ଜୟ ଶିଶୁ ବାଳକୁ ମୁଁ ବିବାହ କରିବି ନାହିଁ। ଆର ରାଜକୁଳ ଜନ୍ମି ଆର କଳଙ୍କିଣୀ ବୁଢ଼ାଇଲୁ ଜାତି ଧର୍ମ। আরো কলঙ্কিনী বুড়াইলু জাতি ধর্ম। দেশের বংশ কোনো লোক হিসা কলঙ্কিনী কাহি ছিল বলো নাহি তো দুষ্টা বলো নাহি তো দুষ্টা আজি হেই যাইছো তো প্রশ্ন বলো নাহি তো দুষ্টা। তোর আজি হেবু কিনা নাহি? না ভাই ମୁଁ ତୁମ କଥାରେ ରାଜି ହୋଇପାରିବି ନାହିଁ। ତାରେ ମର ମର ଖଡ଼ ହେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ। ପ୍ରସ୍ତୁତ ହେବାକୁ ହେବ। ଏ ଦେବାନନ୍ଦ ତୁ ବୁଢ଼ୀ ଠାରୁ କାହିଁକି ଆସିଛୁ? ତୁ ମୋ ତୋର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାଇ। ଚମତ୍କାର ତୁମ ଭାଇର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ବୋଧେ ଆଦରର ଗେଲା ଭଉଣୀଟା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ତରବାରୀ ଉନ୍ମୁକ୍ତ କରିଛ। ବୀର ପୁରୁଷ ଦେବାନନ୍ଦ ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପଥରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରେ। ତୁ ମଧ୍ୟ ଭୋଗିବୁ ନରକ ଯନ୍ତ୍ରା। ଅସମ୍ଭବ ଭାଇ। ଦେବାନନ୍ଦ ଜୀବିତରେ ଥାଉ ଥାଉ ତୁମେ ରୁକ୍ମିଣୀ ରକ୍ତରେ ସ୍ନାନ କରିପାରିବ ନାହିଁ। ତାର ମୂର୍ଖ ତୋରି ରକ୍ତରେ ମୁଁ ସ୍ନାନ କରିବି। ଉଦାସ୍ତ ହୋଇଯାଉ ସତୀର ପରୀକ୍ଷା। ସତେ ତାହେଲେ ହୋଇଯାଉ ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ। ডাকো ডাকো উচ্চ কণ্ঠে ডাকো কেবল সেই পথর ভগবান। দেখিনি দেখিনি তোমাকে সে করিব রক্ষা। বলো বলো ধুয়ে বড়াই নির্মম আঘাত। পছরে অন্ধার তালে মুহুরি লুহরে মুজায় মুহুরি মুহুরি আজায় মুহুরি মুহুরি রাগাধরু হাতঝাড়ি পড়ে রাগাধরু হাতঝাড়ি পড়ে তুরার
বুঝিব দুঃখর তুমি কি বুঝিব দুঃখর মহাবাহু হে মহাবাহু হে উত্তর কঠোর লাগে তোমার সেই কঠোর ভগবান এখানে তার একটা শক্তি আসলে তোমার দুহাত আরে মারা বড় ভাই हे प्रभु नारायण हमें क्यों ना हे प्रभु हे पापी का मारा धरा क्या मरा ତୋର ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ କରିବା ପାଇଁ କେବଳ ଜନ୍ମିଅଛି ମୁଁ শ্রীকৃষ্ণ তোমার পরে যাও কাহিনী আসিছ ଖାଲି ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ କଷ୍ଟ ନୁହେଁ ପାପି ଚାହିଁଲେ ଜଳେ ସ୍ଥଳେ ଆକାଶ ପାତାଳେ ଗଗନେ ପବନେ ଶୂନ୍ୟ ମହାଶୂନ୍ୟ ସେଇ ଅନାଦି ଅନନ୍ତ ମୁଇଁ ପରମ ବ୍ରହ୍ମ ମୁଇଁ পরে প্রণয় সাধু সম্ভবামি যুগে যুগে সম্ভবামি যুগে যুগে সম্ভবামি যুগে যুগে চলে গেলে পড়ে গেলে রক্ষা করা বলতে রক্ষা कौन भाई पाषाण विग्रह जीवंत स्वरूप ଆଉ ଭୟ ନାହିଁ ରୁକ୍ମିଣୀ ପାଷାଣ ଯେତେବେଳେ ହୋଇଛି ଜାଗ୍ରତ ନିଶ୍ଚୟ ରକ୍ଷା ପାଇବେ ଏ ଜଗତ ନିବାସୀ ଆଉ ଭଉଣୀ ଆକାଶ ବିଦୀର୍ଣ୍ଣ କରି କହିବା ଜୟ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର जय ଜୟ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର जय ଜୟ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର जय বর্তমানে কেউঠারে কেউ মানে গলা সেই কুষ্ঠর বিগ্রহ কেউঠারে সেই সুদর্শন চক্র না এই সেই জনবন্ধু শ্রীকৃষ্ণর মায়া না সেই কৃষ্ণর মায়াকে পদাঘাত করি ছড়ল বিচ্ছিন্ন করি বিষয় বেরিয়ে ভগরি বক্ষরে বিষয় বেরিয়ে ভগরি বক্ষরে